एती जहरीला शराब पिए ले तीन झन आदमी के होगे मौत। नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल ह पीड़ित परिवार मन ले करिन मुलाकात। ये घटना हरे चांपा जांजगीर जिला के। जांजगीर चांपा जिला के नवागढ़ थाना के क्षेत्र रुकदा गांव म काली जहरीली शराब पिए ले तीन ग्रामीण मन के मौत हो गे रिहिस हे। ये मामला गरमाए के सेती नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल ह तुरते रुकदा गांव म पहुंचिन अउ उहां पीड़ित परिवार के सदस्य मन ले चर्चा करिन अउ पुलिस प्रशासन ले घलो चर्चा करिन। ए बेरा म नारायण चंदेल ह आरोप लगाइन कि राज्य के कांग्रेस सरकार के नेतृत्व म शराब के बिक्री के संगे संग बड़े पैमाना म अवैध शराब के बिक्री घलो होवत हे, जेमा गांव के क्षेत्र म कोनो किसम के निगरानी आज तक देखे बर नइ मिले हे। इही पाय के अवैध शराब पिए ले कतकोन मनखे मन के मौत अब तक के हो चुके हे। आज जांजगीर चांपा विधानसभा क्षेत्र के नवागढ़ के पास ग्राम रोकदा में तीन नौजवानों की शराब पीने से मौत हो गई है। यह घटना अत्यंत ही दर्दनाक है, दुखदाई है और मृतक परिवारों के प्रति हम अपनी गहरी शोक संवेदना व्यक्त करते हैं। शासन और प्रशासन से मांग करते हैं कि इस शराब पीने के कारण जो मौत हुई, तीन लोग असमय काल के गाल में समा गए, इसके लिए कौन दोषी है? और इसके लिए जो भी दोषी है, चाहे वो शासन का व्यक्ति हो, प्रशासन का व्यक्ति हो, उसके खिलाफ कड़ी से कड़ी कार्रवाई की जानी चाहिए। इस पूरे घटनाक्रम की उच्च स्तरीय जांच किया जाना चाहिए। हमारा स्पष्ट मान्यता है कि छत्तीसगढ़ की भूपेश सरकार, छत्तीसगढ़ की कांग्रेस सरकार इस अवैध शराब का जो कारोबार चल रहा है, जिसके कारण जहरीली शराब बिक रही है और जो मौत का पैगाम लेकर के गांव-गांव में जा रही है, ये घटना भी उस जहरीली शराब की परिणति है। तीन परिवार उजड़ गए और इसके लिए भूपेश बघेल की सरकार दोषी है, छत्तीसगढ़ की कांग्रेस सरकार दोषी है। और भूपेश बघेल जी को, जो यहाँ के मुख्यमंत्री हैं, 50-50 लाख रुपए का मुआवजा उन परिवारों को देना चाहिए। इसलिए देना चाहिए कि जब उत्तर प्रदेश में कोई घटना होती है, यहाँ के मुख्यमंत्री भूपेश जी अपने आकाओं को खुश करने के लिए वहाँ 50 लाख रुपए जब मुआवजा दे सकते हैं, तो छत्तीसगढ़ में गरीब परिवारों के लिए क्यों नहीं दे सकते? ए विषय म श्री चंदेल ह किहिन कि अवइया दिन म ए मामला म राष्ट्रीय स्तर पर शिकायत करे जाही अउ गांव के लोगन मन के जान बचाए बर सरकार अउ प्रशासन से मांग करे जाही कि दोषी मन के खिलाफ कड़ा कार्रवाई करे जाए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।